न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। प्रदेश म चलत आदिवासी आरक्षण के मुद्दा के बीच राज्यपाल अनुसुईया उइके 3 दिवसीय दिल्ली प्रवास बर होइस रवाना। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री मोदी समेत गृह मंत्री अमित शाह ले आरक्षण ल लेके हो सकत हे चर्चा। बीजापुर के इंद्रावती टाइगर रिजर्व म दिखिस छह वन भैंसा के झुंड। पेट्रोलिंग गार्ड अउ ग्रामीण के साथ मिल के करे जावत हे निगरानी। छत्तीसगढ़ के राजकीय पशु वन भैंसा के जनसंख्या वृद्धि, संरक्षण अउ संवर्धन बर लगातार करे जावत हे प्रयास। भिलाई के रेलवे क्षेत्र म नाबालिग के साथ दोस्ती के बाद रेप अउ अश्लील फोटो इंस्टाग्राम म पोस्ट करे के आइस मामला। पीड़िता के शिकायत म जीआरपी ह आरोपी शेख साजिद अली ल करिस गिरफ्तार। आरोपी ह रेप के बाद नाबालिग के न्यूड तस्वीर इंस्टाग्राम म करिस पोस्ट। बिलासपुर म संजू त्रिपाठी हत्याकांड के होइस खुलासा। संपत्ति विवाद के चलत पिता, भाई, पत्नी समेत दूसर रिश्तेदार अउ साथी मन मिल के संजू ल उतारे रहिस मौत के घाट। हत्या बर यूपी ले बुलाए गए रहिस शूटर्स। मामला म 11 लोगन गिरफ्तार। बॉलीवुड एक्ट्रेस उर्मिला मातोंडकर ल छत्तीसगढ़ के राजकीय गमछा करे गिस भेंट। गौरव द्विवेदी मुंबई म उर्मिला ले मुलाकात कर छत्तीसगढ़ आए के दिहिस नेवता। अभिनेत्री वेब सीरीज ले करत हे कमबैक। उत्पादन बढ़ाए बर बड़े तादाद म थाईलैंड मोगरी अउ बिग हेड जइसे प्रजाति के मछली पालन ऊपर बिलासपुर म लगाए गइस प्रतिबंध। ये जानलेवा मछली ले दूसर जीव के होवत हे नुकसान। उत्पादन करइया ल 1 बछर के हो सकत हे जेल। बलौदाबाजार भाटापारा जिला के सिमगा लवन समेत आधा दर्जन गांव म अवैध शराब बिक्री के खिलाफ पुलिस करिस कार्यवाही। आरोपी 11 शराब कोचिया ल गिरफ्तार कर भेजे गइस जेल। पांच मोटरसाइकिल के घलो होइस जब्ती। सर्चिंग म निकले जवान मन ल मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ सीमा के सोनवाही के जंगल म आदिवासी लड़की के नग्न हालत म मिलिस लाश। पूरा इलाका म फैलिस सनसनी। कवर्धा के झलमला इलाका के हे घटना। 13 दिन ले नाबालिग लड़की रहिस लापता। कोरबा सयांग थाना क्षेत्र के खिसलारी पारा म दारू बर पइसा नइ देहे म गुस्साए पति ह अपन पत्नी ऊपर कुल्हाड़ी ले ताबड़तोड़ करिस हमला। घटना के बाद फरार आरोपी पति प्रफुल्ल यादव ल जंगल ले करे गिस गिरफ्तार। बिलासपुर सीपत म दरगाह इंतजामिया कमेटी मचखंडा के 11 सदस्यीय कमेटी करे गइस गठित। नवगठित कमेटी के फूलमाला अउ दस्तारबंदी ले करे गइस स्वागत। मचखंडा शरीफ के जनाब चेयरमैन सकीरुद्दीन नक्कू के अध्यक्षता म करे गइस टीम गठित। मुस्लिम समाज म एकजुटता लाए के देहे गइस संदेश। 23 ले 26 फरवरी तक प्रस्तावित सालाना उर्स बर करे गइस चर्चा। आगामी बैठक म रूपरेखा करे जाही तियार। नवा कार्यकारिणी ल मुस्लिम समाज के लोगन बधाई देत हुए उज्जवल भविष्य के करिस कामना। धमतरी म दुगली थाना क्षेत्र के पालवाड़ी कना धमतरी रोडवेज बस अउ कार म होइस भीषण टक्कर। कार सवार मधु देवांगन के होइस दर्दनाक मौत। कार म पति पत्नी अउ एक लइका छुरा ले जावत रहिन धमतरी। घायल नेहरू देवांगन अउ पुत्र शशांक ल उपचार बर जिला अस्पताल म कराए गइस भर्ती। कोरबा म प्रभु यीशु मसीह के आगमन ल लेके मसीही समाज के लोगन निकालिस भव्य विशाल रैली। जिला के सबले पुराना मेनोनाइट चर्च ले निकाले गए रैली पावर हाउस, बुधवारी चौक, घंटाघर होवत हुए पहुंचिस कोसाबाड़ी चौक चर्च। मैरी क्रिसमस के तर्ज म बड़े दिन के जिलावासी मन दिहिन बधाई। गुरु घासीदास बाबा के 266वां जयंती के अवसर म बाबा के अनुयायी मन निकालिस भव्य शोभा यात्रा। मनखे मनखे एक समान के तर्ज म देहे गइस संदेश। कोरबा के गौ माता चौक ले बाजा गाजा के साथ पहुंचिस टीपी नगर जैतखाम, जिहां करे गइस विशेष पूजा। संकुल केंद्र पूर्व माध्यमिक शाला बिलासपुर नवाडीह सीपत म जोन स्तरीय एफएलएन प्रशिक्षण सह कार्यशाला होइस संपन्न। राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के सफल संचालन अउ 2026 तक के कार्य योजना ल प्रतिपादित करे के उद्देश्य ले 4 दिवसीय कार्यशाला के करे गए रहिस आयोजन। संकुल केंद्र कन्या बालक सीपत पोड़ी जांजी गुड़ी के प्राथमिक स्तर के 45 शिक्षक मन ल मास्टर ट्रेनर मन करिस प्रशिक्षित। स्थानीय बोली अउ अभ्यास गतिविधि के बारे म करे गइस संवाद। सब्बो ल स्मृति चिन्ह दे के करे गइस सम्मानित। जोन स्तरीय प्रशिक्षण म प्रमोद कुमार पांडेय, श्रीकांत श्रीवास समेत अन्य संकुल समन्वयक अउ शिक्षक मन रहिन मौजूद। राजस्व पटवारी संघ शाखा बिलासपुर के तत्वाधान म पटवारी मन पदोन्नति के चाह म आंदोलन के राह म के तहत मुख्यमंत्री के नाव चलाइस पोस्ट कार्ड अभियान। जिलाध्यक्ष देव कुमार कश्यप कहिस, सरकार देवय पटवारी मन ल पदोन्नति। सब्बो विभाग मन म चलत हे पदोन्नति के दौर। पटवारी मन ऊपर सरकार नइ देवत हे ध्यान। सीएम कना पूरा फाइल हवय सुरक्षित, फेर पटवारी मन के पदोन्नति म काबर होवत हे देरी? बलौदाबाजार करही बाजार म छत्तीसगढ़ सरकार के 4 बछर पूरा करे के अवसर म गौरव दिवस के रूप म मनाइस कांग्रेस। विभिन्न सोसाइटी म कार्यक्रम करे गइस आयोजित, जेमा मुख्य अतिथि चैतराम साहू के पुष्पहार ले करे गइस स्वागत। केसला धान संरक्षण केंद्र समेत खैरा, पाटन, धनेली, बिटकुली समेत अन्य गांव के सोसाइटी म कार्यक्रम के करे गइस आयोजन। बलौदाबाजार सिमगा ब्लॉक के ग्राम हरिनभट्ठा म बाबा गुरु घासीदास जयंती के शुभ अवसर म निकाले गइस भव्य शोभा यात्रा। गांव के सब्बो सियान, युवा, महिला मन शोभा यात्रा म होइन शामिल। सतनामी समाज अध्यक्ष जगदीश्वर सोनवानी द्वारा प्रमुख स्थान म जोड़ा जैतखाम म करे गइस ध्वजारोहण। ये दौरान पूर्व जनपद सदस्य द्रौपदी, गिरजा टोंडे, सरपंच रंजीत सोनवानी, जितेंद्र भारती, घनश्याम चतुर्वेदी, अर्जुन टोंडे, देवेंद्र सोनवानी प्रमुख रूप ले रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।